अई, आज फरा वरा खाए के बड़ मन करत हे वो। ए दरी, हमर घर तो कब बनही, कते ये जनम में बनही कि नी बनाए ते। मन गूगले बेटी ल पूछ लेथंव काय करत हे ते। अरे गूगल। अई, पाँव परत हों फूफू। हाँ, खुशी रहा बेटी, खुशी रहा। काय करत रहे रे? ये दे तोर दमाद बर मथिया रोटी रांधत हों फूफू। अई, तोरे बने हे बेटी, तोरे बने हे वो। ये दे हमर घर तो कोई नी बनाए, ये दे फरा खाए के बड़ मन करत रहिस हे। अई ता नोनी दीदी हा आए हे बे पूना ले, बुला ले ना ओला। अइसे का? हव। आए हे नोनी हा? हव फूफू। अई देखे, मोर ले मिले तक ला नी आए हे वो। ओहो, एक तो फोटो मन ला डार के इसने लालच वाला दिवात रथे, अउ देखे मिले बर घलोक नइ आइस। जाथों मैं। फूफू, हवस का वो? अई कोन आहे? अई, ये दे नोनी आए हे वो। अई, बड़ दिन बाद आए फूफू। अई, खुशी रहा बेटी, खुशी रहा। सब बने बने? वाह, तो अभी सुरता करत रहेंव वो, जब गूगल सन बात करत रहेंव का, वो ये दे ते आए गए, 100 साल जीवे बेटी, 100 साल। टेलीपैथी काम करथे ना वो। हैं? टेलीपैथी। काय टेलीपैथी? गूगल ती पूछबे वो। हैं? हाँ, काय काय रंग रंग के नाम लेथो तुमन ह एकदम। अभी याद करत रहेंव एकदम ठेठरी कुरमी कहे लातिस, त खाली इंस्टाग्राम में डाले बर हरे का वो, हैं? लाने हों ना। अई, लाने हस? तो? अई, देख। एकर काय जरूरत रहिस बेटी, लेकिन अब लाने हस ते अब खाए ल पड़ही। ए दे ठेठरी लाने हों तोर बर, खुरमी लाने हों, फरा लाने हों, अई, ए दे चटनी, पताल मिर्चा के। तो एकदम मुंह में पानी आ गया वो देख के। हाँ, त नोनी बेटी, स्वागत हे तोर फूफू गोठ बात में। हाँ, ये हरे हमर नोनी, हाँ, जे पूरा लार बोहा जाथे नी तुम्हार फोटो मन ला देख के, त मोरो बोहा गे रहिस हे। टिफिन मन ला काय जरूरत रहिस बेटी, ले, लाने हस ते खा ले। खाली हाथ आते हो फूफू, खा ले बने। लालच तो आत रहिस। त कब आए पूना ले हो? मैं तो पाछू हफ्ता आए हूँ, बने कइसे तेन ल बता। हाँ, एकदम सुघर हो, एकदम मतलब फोटो में जैसन दिखथे ओकरो ले ज्यादा एकदम, मतलब दू दिन ले तो लारे ल पी पी जियत रहे लागत रहिस। त एकर शुरुआत कहाँ ले होइस? मतलब कहाँ से ऐसे होइस कि वहाँ पूना म रथस, वहाँ छत्तीसगढ़ी वाला बनाए के कहाँ ले शुरुआत होइस? ऐसे हे फूफू कि मैं हा तो कॉलेज ला हॉस्टल में पढ़े हूँ, तो किचन उचन में जाए के जरूरत कभू पड़िस नहीं मोला। तहान मैं जॉब मिलिस तेनो पूना में मिलिस, तो पूना में रहे हूँ। हाँ। तहान एमन मोर घर वाले मन हा बिहाव ल मढ़ा डरिन। हाँ। अउ तोर दमांद ह घलोक छत्तीसगढ़िया। ऐसे। अउ खाए पिए के शौकीन हे। हाँ। तो हमन तो पहिली का हे, कुछु भी बनाना रहे तो गूगल में पूछो हाँ। कि का बनाबो, चलो आज राजमा बनाबो कि छोले बनाबो कि पिज्जा बनाबो। हाँ। सब रेसिपी तो मिल जाथे गूगल में। तो सब बने कटत रहिस बने बने। तहान का होगे, एक घाव तोर दमांद बाबू ह ये ससुराली रिश्तेदार मन ला नेवत डरिस। अच्छा। तो मैं कहूँ, "तेमा का होगे, गूगल फेर काम आही।" हाँ, तो वो मैं बने गूगल बेटी हो। हाँ। अभी सुनबे। ऐसे। तो का किहिस तोर गूगल हा, मैं हाँ। खोजंव वो खट्टा कोहड़ा ल ढूंढंव, हाँ। तहन मैं देहरौरी खोजंव, अउ कुछु ल बताबे नहीं करे, जीरो रिजल्ट। हाँ। मैं कहूँ, "अइसने कही, अरे, तो मैं कुछ बनाएच नहीं पाहूँ, मैं तो रो डरेंव।" हाँ। तहन माँ ल फोन करेंव, तो वो काम ह त निपट गे, चलो, जउन मन आए रहिन, बन गे, खा पी के चल दिन। पर वो बात ह ना, मोर मन में गड़े रहिस हे। हाँ। कि वो हमर बहुत बहिनी भाई मन हे, जेन मन छत्तीसगढ़ के बाहर रहिथे, उहू मन खोजत होही हाँ, कि आज फरा बनातेन, कि आज चीला बनातेन, अउ कोनो ढूंढबे तो तोर गूगल बेटी कुछ बताबे नहीं करे। ओला चमकाथों आज। हाँ, चमकाबे। हाँ। 2011 के बात हे। अच्छा। तो फिर मैं सोचेंव कि ऐसे कुछ शुरुआत करे जाए कि हमर जो भी पुराना रेसिपी हे, छत्तीसगढ़िया रेसिपी हे, अतेक हाँ। अच्छा, सुघर, सुंदर, हाँ, हाँ। तेन ला मैं लिखंव कोनो मेर, कोनो मेर ओकर फोटो ला डालंव, हाँ। कइसे बनाथे तेन विधि ला डालंव, त आगे कोनो नोनी बाबू मन कोनो ढूंढही, त हाँ। गूगल ह जीरो रिजल्ट झन कितिस हो, हाँ। तेकर सेती एला चालू करे। अरे, बने करे बेटी, बने करे। अब देख, खोज डारहू, अब गूगल में सर्च करहू, सबो मिली, कइसे बेटी? हाँ, आजकल तो बहुत झिन मन बनात हे, मैं बहुत बहुत खुश हूँ हाँ। कि हमर छत्तीसगढ़ के खाना उना ला अब सब झिन आगे बढ़ात हे हाँ, सही बात है एकदम। त एकदम तोर नाम ला सुनथों ना, त मोला एकदम मोर मयारू नोनी मन के अइसे रथे नहीं वो बेटी मई, ते वो वाला सुरता आ जाथे वो एकदम। जइसे देखथों इंस्टाग्राम में टूरा दिखात रथे अनिल सिन्हा। हाँ, त देखे हों त एकदम सुग्घर, त नोनी अइसे लिखे हस ना, त मोला बड़ सुंदर। त नोनी लिखे के हे। अइसे हे फूफू कि अब हमन जब सोचथन कि कोनो चौका में कोनो खाना बनात या कुछु, त का किथन, "नोनी, पानी लाबे, हाँ। नोनी, चाहा बनाबे का?" हाँ, हाँ। तो पहली चीज जो आथे ना, तो उन मयारूपन में हमन अइसने बोलथन ना, "नोनी" हाँ, कहिके। हाँ, तेकर हमर सेती बाबूजी घलोक नोनी कहाय। हाँ, वइसने, तो तेकर सेती मैं चालू करे हूँ वइसने हाँ, नाम ला। अई बने करे बेटी, बने करे। त दमाद बाबू कहाँ हे वो हमर? हावय, पूना म हे अभी। अइसे? हाँ। अउ हमर नतनीन जूनियर नोनी कहाँ हे वो? उहू हावय, ममा घर गे हे अई ममा गाँव घुमात हो। हाँ, हाँ। त मोर से मिलाए बर नी लाने रहते हो। आज देखे के मन रहिसे वो, भारी सुंदर वो, एकर बेटी एकदम तोरे असन गे हे। लानहूँ, लानहूँ मिलाए बर तो। कब लानबे त? लानहूँ, हाँ, 2-4 दिन में। बड़ मोर नाती नतरा खिलाक बड़ शौक का कबे, वो दे हमर घर तो सब दिन होय तब दे। कायल बताओं। अई त आदे तेहा वहाँ वकीलिन के पढ़ाई करे हस वो, वहाँ इंग्लिश मीडियम वेहे में पढ़े होबे, है नी? अउ वहाँ पूना म जॉब करथस, तब ले अतिक सुग्घर छत्तीसगढ़ी बोले बर नी छोड़े, न हमर खान पीन ल घलोक उहाँ से संजो के रखे, त एकर बारे में आप मन का कहना चाहो? अइसे हे फूफू कि अंग्रेजी त कोनो सीख जथे, कोनो भी सीख जाही, अउ भाषा सीखबे त अउ भाषा भी सीख जबो। हाँ। पर का हे, मोर जो मन में रहिथे, हाँ। तेन भाषा तो तोर मातृभाषा ही रही, है नी? सही बात। तो हिंदी छत्तीसगढ़ी अइसे हे कि उही में हमन सोचथन नहीं, हाँ। अंग्रेजी ल कतको बोलबे, हाँ। अउ कहूँ भी रहिबे, अउ कतको पिज्जा बर्गर खाबे, हाँ, सही बात। त जब कंफर्ट फूड के बात आथे ना, हाँ। तो हमन ला उही भाथे, है नी? वो पिज्जा ला तो ओकर ले बने खपुरी रोटी लागथे, वो पान रोटी हमला, है नी? पान रोटी मस्त एकदम चटनी सने दे लागथे। हाँ। ले, ते बतात रहन मैं खाता। तो बने सील में पीसे चटनी अउ फरा, एमन ला कभू हमन छोड़ नहीं सकन। सही तो बात। अउ एमा शर्माए के कोनो बाते नहीं है। अउ बहुत झन नोनी बाबू मन ला मैं देखथंव, अंग्रेजी में गिटिर बिटिर बोलत रहिथे। बने बात है, तुमन कहूँ कमाथव, खाथव, बने अंग्रेजी बोलथव, तेन बने हाँ। है। पर तो अपन मन के जो मातृभाषा है, तुम्हर मन के संस्कृति है, जोन खा पी के हमन बड़े होए हन, उहाँ के गहना कपड़ा है, खान पान, रहन सहन है, ओला तो तैं भुला नहीं सकस। तो तेकर सेती मैं ओला नहीं भूलन दे हूँ मैं। मैं अंग्रेजी में पढ़े हूँ, मैं एचएनएलयू से पढ़ाई करे हूँ, वकील मैंने जउन जउन ते कहे सब करे हूँ फूफू। पर ए ह जउन मन एमा माढ़थे ना, तेन कुछु चीज में नहीं माढ़े। नहीं, नहीं, बहुत, बहुत बढ़िया। अपन मातृभाषा, अपन छत्तीसगढ़ी भाषा ला मया करो, रिस्पेक्ट करो। बोलना नहीं बोलना तो अलग बात है, लेकिन कम से कम रिस्पेक्ट करो, ये बहुत बड़े बात है। देखे, पूना म जॉब करे के बावजूद यहाँ बोलत हे, त तुमन छत्तीसगढ़ में रह के बोले में काय होथे गा? है नहीं? गलत कहात हूँ गा? बिल्कुल सही फूफू। आई, एकदम बड़ सुंदर बना हस वो, त कहाँ ले सीखे हो? कौन सिखाइस तोला इतना बढ़िया बनाए? मोर से नहीं बने अतिक बढ़िया तो। कुछ भी फूफू। हैं? सही कहात हूँ। तो मैं का बताऊं तोला, अभी शुरू में तो ऐसे रहिथे कि अब एक झन नोनी, एक झन बाबू रहिथे घर में, ज्यादा झिन तो रहय नहीं, हाँ। तो किचन के ज्यादा काम पड़े भी नहीं। हाँ। तो मोला का हे, सब झिन ना एकदम लो रिस्क काम ल देवय चौका के। ओ, लो, काय लो रिस्क? लो रिस्क बतावत हँव ना, हाँ। तो हमर नानी ह, हमर दीदी ह, वो का करय, हाँ। हमन ल ऐसे काम देवय, फरा ल बर दव, हाँ। है नी, ठेठरी ल बर दव, ये ऐसे काम ल देवय हमन ला। हाँ। तो वैसने काम ल मैं करे रहे हूँ। हाँ। तो वो सब ल देख देख के तो थोड़कुन मोला आइडिया रिहिस हे, हाँ। पर एक्सपीरियंस नहीं रहा है ऐसे अकेले बनाए के। तो दीदी के वो इंस्पिरेशन ह मोला उहाँ ले मिल गे। हाँ। तहन मोर माँ अउ पापा दुनों खवैया बने शौकीन हे, हाँ। अउ पकाने के भी शौकीन हे। तो मोर, अच्छा। पापा घलो खाना बनाने के शौकीन हे, मोर मम्मी घलो। अच्छा। तो उहाँ घलो मोला एकदम से जरूरत नहीं पड़िस पकाए के। हाँ। तो उहाँ देख देख के ऐसे सीखंव। तहन का होगे, अभी जब मोर शादी होइस, तो मोर जो सासू माँ हे, तेन ह तो एकदम मैनेजमेंट गुरु हे। अच्छा। तो मतलब मैं नहीं सीखे रहे हूँ, नहीं जानत रहे हूँ, तभो ले ओह अतेक सुंदर मोला सिखाइस हे। हाँ। कोनो भी रेसिपी पूछबे ना, "मम्मी, ये दे जिमी कांदा मोला नहीं आए, वो बनाए बर ते कैसे बनाथस?" हाँ। तो वो स्टेप बाय स्टेप अतका सुंदर बताही कि तैं भुला नहीं सकस। तो वैसे करके मैं एक एक करके रेसिपी ला पूछत गेंव, हाँ। कभू माँ तीर, कभू सासू माँ तीर, ऐसे कर करके पूछत गेंव। हाँ, तो ऐसे मैं ह सीखे हूँ। अच्छा, मतलब आपके में अगर सीखे के जिज्ञासा है तो आप कोई भी चीज ला सीख सकते हो। बिल्कुल, बिल्कुल, ये बात से मैं बिल्कुल सहमत हूँ। एकदम, देखो भाई, वो हम इंग्लिश मीडियम में पढ़े, वहाँ वकीलिन करे, चाहती तो यही लगा लेती, कैसे हो, नहीं, खाना बनाई है, लेकिन खुदे बनाती, देखो, अति सुंदर, एकदम बने लागे वो। ता बेटी, ते आज पूना म रथस, ओकर बाद भी छत्तीसगढ़ से इतना मया दुलार तोर बने हुए हे और साथ साथ अभी आगे बढ़ाते जावत हस, त एकर मतलब इंस्पिरेशन कोन हरे तोर? ऐसे हे फूफू कि मोर दीदी से मोर बहुत लगाव रहिस हे। हाँ, हाँ। अउ वो गांव में ऐसे साल के 2 महीना गांव में जाबेच करन, हाँ। देवारी बखत जाबेच करन, ठंड के छुट्टी में जाबेच करन, अउ अंग्रेजी मीडियम में पढ़े अउ ठंड के छुट्टी बने मिले। हाँ। तो जाबे करन। हाँ। तो वो याद अउ सुरता जो रहिथे ना, तेन ह आ जाथे। तो ओला कहूँ लिखों, कहूँ ओला एक जगह जतनों, हाँ। तो जूनियर नोनी हे, ओकर अउ नोनी बाबू होही, तेन मन देखही त कहाँ देखही? सही बात। तेकर सेती मैं ऐसे चाहत हूँ कि कोनो मेर छत्तीसगढ़ के बारे में कुछ चीज कोनो ढूंढे ना, हाँ। तो ओला पता चल जाए कि हमर कैसे रहन सहन रिहिस हे, कतेक सुघर हमर खान पान हे, तेन ला जानतीन। अउ इंस्पिरेशन अउ आगे कैसे आगे बढ़त जात के, त एक में बहुत इंपॉर्टेंट इंस्पिरेशन हे, तेला मेंशन करे बर बहुत जरूरी हे। वो हे हमर छत्तीसगढ़ के एक झन कवि हे, हाँ। मीर अली मीर बाबा। हाँ, हाँ। ओकर एक झन कविता हे नंदा जही का ओ, सुने हव, त हाँ। वो कविता अतका सुघर हे बहुत सुघर कि मतलब वो मोला हमेशा इंस्पायर करथे हाँ। कि नहीं बाबा, हमन नहीं नंदान दन। सही बात। ऐसे। हाँ। तो आपो मन जैसे अगर नहीं सुने हो वो कविता ला, तो जरूर जरूर से सुनहू। मतलब छत्तीसगढ़ के प्रति प्यार काला किथे, वो कविता एकदम बने बताथे, एकदम बहुत सुंदर। सही बात हे, एकदम बहुत दिल से लगथे वाला हे। हाँ। अरे ओ, आज एकदम मोर मन ह गदगद हो गे। हमर छत्तीसगढ़ महतारी, हमर संस्कृति ला संजोए बर आप मन नोनी बाबू मन इतना बढ़िया एकदम काम करत हव। त वो मैं यह देखे रहे हूँ वो नोनी, बासी वो, हाँ। ते फोटो डाले रहे का बासी के? हव, हाँ। अब्बड़ झन मन शेयर कर रहा हे मोरो कना, त मैं कोन बनाइसे, कोन बनाइसे, त सुंदर ह बताइस ओ नोनी दीदी बनाए हे ऐसे कह के। तब मैं जाने होता है, वो जो बासी वाला फोटो देख रहे हो, ये नोनी बनाए रहिसे। त ओकर बारे में कहीं बता तो। अब बोरे बासी ल का बताबे फूफू, हमर मन के तो रोज के हे, हाँ, है नी? हाँ। रोज हमन, वो तो हमर दिनचर्या म आथे, बोरे हाँ। बासी, गर्मी आइस तो बोरे बासी खाबेच करबो। हाँ। फिर बहुत झन मन ओला ना एकदम निकृष्ट बना डरे हे। तो तुम लोग पानी में चावल को मिला के खाते हो, ऐसे कि कई झिन मन हाँसथे। हाँ। तो मैं कहे हूँ कि हाँ, तो दुनिया ल बताना जरूरी हे कि हाँ। बोरे बासी का चीज हे, ओला हमन कैसे खाथन, हाँ। ओकर संग में का का हमन खाथन, हाँ। तेन बहुत जरूरी हे, है नी? सही बात। अउ अतका हल्का हो के भी अतका पौष्टिक वो हवय, तेन ला बताए बर मैं चाहत रहे हूँ कि एक ठन ऐसे सुंदर प्लेटर बनाते हूँ, जेमा दिखाते हूँ कि हमन ओकर संग में का का खाथन, कैसे खाथन, हाँ। तैसे करके। हाँ, एक घाव, अरे कैमरामैन, एक घाव देखाबे बेटा, वो फोटो ला ना। हाँ, हाँ, ले, काय कहत रहे? हाँ, तो ऐसे कर, तेकर सेती मैं ह बोरे बासी ला अउ आगू बढ़ाए बर, हाँ। ओकर फोटो ला बने सुंदर असन बनाए हूँ कि सब झिन देखें, जाने, हाँ। कि मोर छत्तीसगढ़ के बोरे बासी ह इसने पानी में भात नहीं हे। हाँ, अउ ओकर संग में कतका संग चीज हे। तेकर सेती मैं कहेंव कि ओला आगू बढ़ाना पहिली बहुत जरूरी हे। बड़ सुग्घर काम करथस बेटी, खुशी रहा, एकदम आशीर्वाद बने रहे। सब तोर आशीर्वाद हे फूफू। हाँ, बने बने इसने देखे इतना मतलब, वो आजकल इंग्लिश मीडियम वाली टूरी मन तो टिरिर टिरिर करत रथे एकदम, खाली टिकटॉक, ये देखो संस्कार एला कथे। हाँ, खाली वो फैशन मारे में कहीं नहीं हो, कैसे हो? महू थोड़ बहुत फैशन नहीं था, नहीं, पर वो चल, बड़ सुग्घर पहिने हस, वो दे, काय काय पहिने हस वो? ये सब मोर सासू माँ के गहना हे। ऐसे? तो मैं कहेंव थोड़ा एंटीक गहना निकाले जाए, आज फूफू मिले बर जात हंव। तो गंवा गे हे, कते रहना, भुलासी लाग जाथे ना, अब उमर हो गे हे, वो भुला जाथों, काय करबे? ले ढूंढ के लानबो तोर बर, हाँ, बने असन सुग्घर वाले। हाँ, हाँ, हाँ। त खुरमी ठेठरी ल चिखते फूफू, थोके। आए, खाते तो हो बेटी। हाँ, अरे, पाँव पर नोनी दीदी। खुश रहा। तोर पाँव पर फूफू। हाँ, खुशी रहा बेटा, खुशी रहा। का लाने दीदी मोर बर? कहीं नहीं लाने हे। वो दिखत काय के ठेठरी खुरमी लाने। तोर बर तो, मोर बर मारू। एला मैं सुंदर में खात फूफू, जात हन हमन, सुंदर में खाबो। सुंदर! हाँ। देखे, इसने करथे टूरा मन किंजर के आथे, इतना बने मोर बर लाने रहिस तेला। खान दे ओ, तोर बर अउ बनाहूँ मैं। हाँ, ले, हाँ, का होई, ए जरूर मन खा लेथों बेटी। त तोर से मिले हूँ, अब्बड़ सुग्घर लागिस वो फूफू। अरे, मोर बड़ मन रहिस वो मिले से, मोर नोनी बेटी ल मिलहूँ, ऐसे कहि के। फिर एक ठन बात रहिस हे, मैं तोर फैन हूँ, ते तो ते जानत हस, है नहीं? लाज लागथे वो सब के कर मोला एकदम। पर मैं तोला बताना चाहत रहे हूँ कि, हाँ। ते जो काम करथस ना, मतलब एंटरटेनमेंट करथस, लेकिन साथ में ते वो इम्पोर्टेंट इश्यूज ल जेन एमा दिखाथस, तोर संदेश ह कतेक सुंदर रहिथे, तेन ह मोला अब्बड़ अच्छा लागथे। मतलब प्लास्टिक बैन के इशू होगे, वोट करना जरूरी हे, तेन होगे, अउ ओ हमर फूफा ह पी पी के पड़े रहिथे, तेन ला ते बताथस कि पिए विए बने नहीं है, ऐसे कहिके। तो तोर जो संदेश है ना, तेकर घलो मैं ह फैन हूँ, ऐसे कहिके तोला बताए के मोर मन रहिस हे। खुशी रहा बेटी, खुशी रहा। त हमार संग रहिस हे हमर नोनी, त इतना बढ़िया सुघर, एकदम मुंह पानी आ जाही। जाके देखो इंस्टाग्राम में नोनी कुक्स ऐसे कहि के ना बेटी। अउ कहीं हमर दर्शक मन ला कहीं कहना चाहो तो कहि दे रहा, तब तक मैं खात रहता। तो आप लोगों से मेरा यही अपील है कि छत्तीसगढ़ की संस्कृति अउ ओकर भाषा अउ रहन सहन, पहनना ओढ़ना, वो सब मन ला आगे बढ़ाए के कोशिश करो। ओकर से शर्माओ मत। भाषा है तुम्हर मन के मातृभाषा है, उहू ल बोलव। और दूसरा चीज ये है कि अगर तुमन ये सब चीज ला शेयर करथव तो मोला टैग करो। कुछ भी टाइप के सजेशन चाही, हेल्प चाही तो बेहिचक मोला पूछव, तेने मोर अपील है। और तोर से मिलके तो मोला एकदम मजा आ गे फूफू, बहुत। बहुत बहुत धन्यवाद। वीडियो लाइक वाइक शेयर वेयर करते रहा बाबू मन, ठीक है। मिलथन अगले वीडियो के साथ, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।